छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल विनी सीजी व्लॉग में। त संगवारी हो, आज मैं जात हों शिव महापुराण सुने बर कुरुद में जहाँ होवत है ना, वहाँ। तो अभी मैं नयापारा में आ हों मोर मइके में, त मम्मी पापा साथ जात हों संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहो, आप मन ला वहीं जाके मिलत हों, ठीक है। तो लाइक कर दो, शेयर कर दो और कमेंट कर दो और आखिरी तक जरूर से देखो संगवारी हो। चलो संगवारी हो, तो चलो, चलो, चलो। सब तैयार हो गए, पापा भी तैयार हो गए। ये दे छोटी सी बेबी। वीडियो कॉल में है क्या? डाली थी इसका। मस्त हंस रही थी ना वो वाला, ना बेबी? हाय कर दो, हाय, हाय कर दो। हाय कर दो। अभी तो नंगू पुंगू हूँ बुआ, नंगू पुंगू हूँ बुआ, मालिश करेंगे बुआ। हाय कर दो। हंसती है ना, हंसती है। संगवारी हो, त अभी गाड़ी में जात हन कॉलेज जाबो। अरे, पानी भी चालू हो गए है, पता नहीं वहाँ कैसे मौसम रहिथे। एकदम चिपके चिपके रहिथे तो बालों में। संगवारी हो, बने रहो व्लॉग में। और पीछे माँ मन घलो आत हे। संगवारी हो, गाड़ी में बैठ गए, रत्ना झन जात हे। छोटी कहाँ है? छोटी नहीं दिखा। गेट ला लगा ले, गेट ला। कांच ला लगा। का बोलते? सामने में। तो देखो, ये साइड है पार्किंग, पहुंच गए हम स्थल में। आए दे भाभी घलो आहे, पूनम भाभी, हाँ। तो देख सकते हो भीड़ ला। चलो आगे जाते हैं। ये साइड भी देखो, ये सब कितना सारा गाड़ी में आए हैं। हाँ, रेंगत हन। ठीक है। नेटवर्क ही नहीं है, पता है। भैया रुक ना, लेके दे, लेके ना। हेलो। ये वाला उधर मोड़ा तो है। वो मन बैठे। चलो थोड़ा सा बैठना है। जा बैठ। चलना होगा। संगवारी हो, त गेट के अंदर में घुस गए हन, एदे सब झन मन ह। चलो देखथन जगह मिलत है कि नहीं है, बहुत ज्यादा भीड़ है, देख सकते हो। चलो आप मन ला त संगवारी हो, बैठे बर जगह तो मिल गे हे, लेकिन इतना हमन कॉर्नर में बैठे हन कि महाराज एक कनी दिखिस हमन ला, ना एलईडी टीवी दिखिस हे अउ ना ही ठीक से आवाज़ आत हे संगवारी हो। अउ इतना ज़्यादा धूप आ गे ना कि बहुत ज़्यादा। अउ संगवारी हो, हमन ह एदे खाना खात हन अभी, काबर कथा ना स्टार्ट होने वाले, ओकर से पहले हमन खा लेथन, ओकर बाद सुनबो करके ना पहले खाए बर बैठ गे हन। त संगवारी हो, आहन उतना टाइम तो ना, मतलब, बदली रहिसे, पानी टपकत रहिसे, लेकिन जैसे ही महाराज आइस, ओकर बाद इतना तेज धूप हे ना कि बता ही नहीं सकों। ओकर बाद हमन थोड़ा देर बैठन, फिर उठ के आ गेन संगवारी हो, ए साइड, पेड़ साइड में, छाँव में थोड़ा से बैठबो करके। देख सकथो कितना ज़्यादा भीड़ हे। हमन तो लास्ट में बैठन, हमर बाद अउ पूरा बहुत झन बैठ गे संगवारी हो पीछे में, लेकिन बहुत धूप रहिसे, काबर कि पंडाल के लास्ट रहिस ना, छाँव बिल्कुल भी नहीं रहिसे। त देख सकते हो, ए साइड भी सब बैठे हे पेड़ के नीचे में, सब वो बिछा के ओला। अउ ए साइड इतना पूरा खाली जगह हे, तो पंडाल के लास्ट हरे संगवारी, तो वही पास ना हमन बैठे रहेन। त महाराज के तो दर्शने नहीं होइसे अउ ठीक से आवाज़ भी नहीं आत संगवारी हो, ओकर वजह से फिर हमन ह आ गेन। तो अभी हमन जात हन गन्ना जूस पिए बर। तो संगवारी हो, एदे जीजू भी मिल गे ना, मतलब राजिम में रथे जीजू ह। तो हमन पिए बर आन, लेकिन वो मिल गे ना, तो वही पियइस हमन ला। तो एमन, ए ना अपन फैमिली साथ आए हे पूरा जीजू ह। दीदी भी आए हे, लेकिन वो साइड पानी ले बर गे हे बोलिस हे। बहुत तेज धूप हे संगवारी हो। बच्चा मन ला पकड़ के अगर आगो ना, बहुत परेशान हो जाही। वैसे मतलब धूप गर्मी हे एकदम ज़्यादा। एदे दीदी हवे आगे रहिसे। अउ संगवारी हो, एदे साइड ना पूरा मतलब बाजार टाइप से लगे, मार्केट लगे हे। फैंसी सामान वगैरह के, खाए पिए के सब चीज़ मिल जाही आप मन ला पूरा रोड में। त संगवारी हो, ए कथा कहाँ होथे, आप मन ला एकदम एग्जैक्टली बता देथों। मतलब कुरुद में नहीं होथे, कुरुद के पास भरदा गांव हे, वहाँ होवत हे। मतलब खेत में होथे पूरा, 15 एकड़ खेत ला शायद वो साफ करके रखे वहीं। ये नारी, गोजी और भैंसमुंडी, ये सब गांव पड़थे संगवारी हो। और ओकर बाद कुहकुहा हे, ओकर बाद हे भरदा। अगर ये साइड से आहू, तर्री साइड से तब, अउ कुरुद साइड के तो पता नहीं, ओकर बाद अउ कौन से गांव हे। तो ये मेन ना मतलब भरदा गांव में होवत हे, कुरुद के मतलब कुरुद क्षेत्र में ही आथे ये ह। ओकर सेती मतलब महाराज बोलथे कि कुरुद में होथे करके, भरदा गांव में होथे संगवारी हो। ये ना 22 तारीख तक होही, ओकर बाद 27 तारीख से ना हमर रायपुर में होही, अमलेश्वर में। त वहाँ भी आप मन ह आ सकथो सुने बर। अब मैं तो यहाँ पहली बार आए हूँ संगवारी हो, मतलब कहीं नहीं गे रहे हूँ सुने बर, पहली बार आए हूँ। ओमा भी ना मतलब ठीक से जगह नहीं मिलिस बैठे बर, और मैं महाराज ला तो देखे ही नहीं हूँ, और ठीक से आवाज़ भी नहीं आत रहिस हे महाराज के, काबर कि आसपास में ना माइक नहीं लगे रहिस हे अच्छा से, मतलब नहीं सुन पात रहेन। और इतना ज़्यादा सब आसपास में बात करथे ना कि आवाज़ भी सुनाई नहीं दे कुछ, थोड़ा बहुत आत रहिस वो भी सुनाई नहीं देत संगवारी हो। त ए जगह ने दे कुछ कुछ ले बर करके हमन खड़े हन, माला वगैरह, काबर के एकदम सस्ता में मिलत हे संगवारी। तो देख सकथो, एदे माँ भी लेवत हे, मैं भी ले हूँ। ये ना मात्र 50 रुपये में हे संगवारी हो, और 50 रुपये में का घाटा है, है नहीं? बहुत सुंदर है, तो मैं भी ले ले हूँ। लेकिन आप मन ला दिखा नहीं पाओ, कभी अउ वीडियो बनाहूँ ना घर में, तो जरूर से दिखाहूँ आप मन ला। और संगवारी हो, एदे ए साइड ना पूरा चंदन वगैरह है। कई सारा सामान आहे साइड, पूरा साइड में ना बहुत सारा दुकान वगैरह, पूरा खाए पिए के सब चीज़ लगे हे अंदर, और ग्राउंड में घुसो ना वहाँ पे। हमन ज़्यादा तो घूमे नहीं हन, काबर कि धूप इतना ज़्यादा रहिस ना, एकदम चिलचिलाती धूप। त संगवारी हो, अभी ना एदे कथा खत्म होगे, आरती वगैरह होगे संगवारी हो। तो अभी हमन ह जात हन घर, जल्दी से निकल जाथन, हमन रोड के पास में ही हन, नहीं तो बहुत ही ज़्यादा भीड़ हो जाही। तो ओकर वजह से हमन जात हन संगवारी। तो संगवारी हो, एदे पार्किंग में पहुँच गे हन। बहुत दूर में दे संगवारी हो पार्किंग ला, बहुत दूर चले ला पड़िस हे। तो संगवारी हो, आज के वीडियो बस अतनी तक हे। लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। जे संगवारी हो नवा हो, हमन सब्सक्राइब कर दो। बाय बाय।